मेहरारू बाड़ी कह तारिका, ए सखी, आज के लिए आप लोग मेरे सखी हैं ना कि सखा? बोलिए, आज के लिए आप लोग मेरे सखी, दोस्त, दोस्त, सखी मतलब समझते हैं ना, दोस्त। तो आज के लिए आप लोग सब लोग मेरे दोस्त। तो हम कैसे कह रहे हैं, एगो मेहरारू कह तारी कैसे कि ए सखी, जैया से वहाँ का हमार मर्द चल गई बारे तैया से हमार मन नहीं खेला। कैसे कह तारी कि जहिया से चढ़ल बा ननदो लगनवा, कि बढ़िया दाम बहरा बड़े सजनवा, अरे सालो न लागल भइल सदिया रे, कि सालो न लागल भइल सदिया रे, कि लिखब लिखब सजनवा के नाम, ननदिया पीस दे में हदिया रे, कि लिखब लिखब सजनवा के नाम, ननदिया पीस दे में हदिया रे, जहिया से चढ़ल बा ननदो लगनवा, जहिया से चढ़ल बा ननदो लगनवा, बढ़िया दाम बहरा बहरे सजनवा, जहिया से चढ़ल बा ननदो लगनवा, बढ़िया दाम बहरा बहरे सजनवा, सालो न लागल भइल सदिया रे, सालो न लागल भइल सदिया रे, लिखब लिखब सजनवा के नाम, ननदिया पीस दे में हदिया रे, लिखब लिखब सजनवा के नाम, ननदिया पीस दे में हदिया रे। लेकिन यही में एगो बहुत प्यारा बात याद आ रहा है, हो सैया मिले रे कैया मैं का करूं, सैया मिले रे कैया मैं का करूं, सैया सैया मिले रे कैया मैं का करूं, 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 सैया मिले रे कैया मैं का, ननदिया दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, कि दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, बढ़िया लागे पिया के प्यार कोई,
अब लिखब सजनवा के नाम ननदिया पीस देवे हदिया रे। एक बार